होरमारिन जय यीशु। 27 जुलाई 2025 ता बाइबल पाठ। चान ता 17वाँ एतवार, वर्ष का 17वाँ रविवार। मूलिकत पुथी ती मुन्ता वाचना। उत्पत्ति ग्रंथ से पहला पाठ। पाठ 18, वचन संख्याएं 20 से 32 तक। उर्बस आनियस। प्रभु ने कहा, सोदोम अरा गोमोरा गही बिड़दो, सोदोम अरा गोमोरा के विरुद्ध गूल नन्ना अजम मेच्छा चोआ लगी। आवाज बहुत ऊंची सुनाई पड़ रही है। अरा अबड़ा गही पाप खरा कोहाँ रई और उसके पाप बहुत भारी हैं। औंगे एन, इसलिए मैं, किय्या एत्तर एरोन, नीचे उतरकर देखूंगा। अरा अख़आ बेद्दोन और जानना चाहूंगा। आर गही बिड़दो गरहा लगा बाचका लेखा आर मानिम नंजका रअनर का मला। जैसे मुझे आवाज सुनाई पड़ रही है, उन्होंने क्या वैसा ही किया है? अबड़ा आलर अस्तेक किर्रिम बिच्चियर। वो लोग वहां से चले गए। अरा सोदोम किरर और सोदोम को गए। पहें अब्राहम्स उर्बस मुन्धवारे इज्जकम रहचस। किंतु अब्राहम ईश्वर के सामने खड़ा रहा। अरा अब्राहम्स आस हेद्दे बरचस अरा बाचस। और अब्राहम उनके पास गया और कहा, मानिम नीन पापियर संगे संगे धर्मीरिन हूँ नठाबओय चिओय दरा? क्या आप पापियों के साथ साथ धर्मियों का भी सर्वनाश कर देंगे? नगरे नू साइत, नगर में शायद 50 झन धर्मीर रअनर, 50 धर्मी रहते हैं। नीन मानिम आरिन नठाबओय चिओय दरा? क्या आप सच में उनका नाश कर देंगे? नगरे नू उज्जू आ 50 धर्मीर करने, नगर में बसने वाले उन 50 धर्मियों के कारण अदिन मल बछाबओय दरा? क्या उन्हें नहीं बचाइएगा? नीन पापिर संगे संगेम धर्मीरिन हूँ पिटोय चिओय दरा? क्या आप पापियों के साथ साथ धर्मियों का भी सर्वनाश कर देंगे? नीन धर्मी अरा पापी, आप धर्मी और पापी, एड़ोरिनिम ओन्टिम बेसे एरा ओंगदय दरा? दोनों के लिए एक सा व्यवहार कर सकते हैं? एन्ने नन्ना निंगती गेच्छम रआ नेकअन। आप यह कैसे कर सकते हैं? सौंसे ख़ेख़ेल गही नेवई ननुस, सारे सृष्टि के न्यायकर्ता नेवई मल ननुस का? क्या अन्याय कर सकते हैं? उर्बस आना केरताचस। प्रभु ने उत्तर दिया, एंगा गे सोदोम नू 50 झन हूँ धर्मीर ख़क्खरओर। अगर मुझे सोदोम में 50 धर्मी लोग भी मिले, होले एन आर करने, मैं उनके कारण गोट्टा नगरेन बछाबओन चिओन, पूरे नगर को बचा लूंगा। अन्ती ले अब्राहम्स बाचस। अब्राहम ने फिर कहा, एन गा ख़ज्ज अरा चिन्द तलदन, मैं तो मिट्टी और राख हूँ। अन्नु हूँ, फिर भी एंग्है उर्बासिन इन्द्रिइम बओन का? अपने प्रभु को कुछ कह सकता हूँ? मना ओंगी। हो सकता है 50 ती पाँच झन जुक्की रअनर। 50 में से पाँच लोग कम हों। होले नीन पाँच जुक्किर करनी, तो क्या आप पाँच कम लोगों के कारण गोट्टा नगरेन, पूरे नगर को नास नने चिओय दरा, नाश कर दीजिएगा? आस आना केरताचस। उन्होंने उत्तर दिया, नगरे नू एंगा गे 45 हूँ धर्मीर ख़क्खरओर। यदि नगर में मुझे 45 भी धर्मी मिलते हैं, होले एन अदिन नास मल ननोन, मैं उसका नाश नहीं करूँगा। अब्राहम्स फिन आसिन मेंजस। अब्राहम ने उनसे फिर पूछा, सैंत असन 40 झन इकला ख़क्खरओर, हो सकता है वहाँ केवल 40 मिलें। उर्बस आना केरताचस। प्रभु ने उत्तर दिया, 40 झन गे एन अदिन नास मल ननोन। 40 लोगों के लिए मैं उसका नाश नहीं करूँगा। अन्ती ले अब्राहम बाचस। अब्राहम ने फिर कहा, एंग्है उर्बस अम्मदस गुस्सा मंदस नीकअन। मेरा प्रभु क्रोध ना करें। अरा एंगन बआ चिदस नीकअन और मुझे बोलने दें। सैंत असन 30 झन इकला ख़क्खरओर, हो सकता है वहाँ केवल 30 लोग मिलें। आस आना केरताचस। उन्होंने उत्तर दिया, असन एंगा गे वहाँ मुझे 30 झन इकला ख़क्खरओर, केवल 30 लोग मिलें, अन्नु हूँ एन, फिर भी मैं अदिन नास मल ननोन, मैं उसका नाश नहीं करूँगा। अब्राहम्स बाचस। अब्राहम ने कहा, गुस्सा अमके मना, मेरी धृष्टता माफ करें, मना उंगी, हो सकता है असन 20 झन इकला ख़क्खरओर, वहाँ केवल 20 लोग ही मिलें। आस आना केरताचस। उन्होंने उत्तर दिया, 20 झन गे हूँ एन अदिन नास मल ननोन, 20 लोगों के लिए भी मैं उसका नाश नहीं करूँगा। अब्राहम्स बाचस। अब्राहम ने कहा, एंग्है उर्बस अम्मदस गुस्सा मंदस नीकअन। मेरे प्रभु क्रोध ना करें। होले एन, तो मैं, और ओंगोन अर्जी ननोन, और एक बार निवेदन करना चाहता हूँ। मना उंगी, हो सकता है दसे झन ख़क्खरओर, केवल 10 मिलें। अरा आस आना केरताचस। और उन्होंने उत्तर दिया, 10 झन गे हूँ, 10 लोगों के लिए भी अदिन नास मल ननोन, मैं उसका नाश नहीं करूँगा। ईद उर्बस गही कत्था तले, यह प्रभु की वाणी है। धइन बअदम धर्मे। ईश्वर को धन्यवाद। कलोसियर गे संत पौलुस गही चिट्ठी ती ईन्ता बाचना। कलोसियों के नाम संत पौलुस के पत्र से दूसरा पाठ, अध्याय 2, वचन संख्याएं 12 से 14 तक। नीम बपतिस्मा नू ख्रिस्तास संगे माड़रकर। तुम बपतिस्मा के द्वारा ख्रीस्त के साथ दफनाए गए हो। ख़ने नीम धर्मेस गही सवंग नू पत्तआना चड्डे। इसलिए तुम ईश्वर के सामर्थ्य में विश्वास करने के कारण आस संगे उजतारकर हूँ केरकर उनके साथ पुनर्जीवित हो गए हैं। धर्मेस ख्रीस्तासिन, ईश्वर ने ख्रीस्त को केचकान ती उजताचस, मृतकों में से पुनर्जीवित किया है। नीम पाप गही करने, तुम पाप के कारण अरा और निम्है खतना मल मंजकी रहचा औंगे, तुम्हारा खतना नहीं किए जाने के कारण नीम केचका केरका रहचर, तुम मर गए थे। धर्मेस निमन ख्रीस्तास संगे उज्जा चोदस। ईश्वर ने तुम्हें ख्रीस्त के साथ पुनर्जीवित किया। एरा नम्है उर्मी पापन छेमा नंजस चिच्चस और हमारे सभी पापों को क्षमा प्रदान किया है। आस नम्है बिड़दो नेग गही, उन्होंने हमारे विरुद्ध नेग गही लेखा उइकन खंडियस चिच्चस, बंध पत्र को रद्द कर दिया है। एरा अदिन क्रूस नू ठोकअर और उसे क्रूस में ठोककर तरकुटी नंजस चिच्चस। क्रूस में ठोककर अलग कर दिया है। ईद उर्बस गही कत्था तली, यह प्रभु की वाणी है। धइन बअदम धर्मे, ईश्वर को धन्यवाद। संत लूकस गही टूड़का लेखा दौ तिंका। संत लूकस रचित सुसमाचार, अध्याय 11, वचन संख्याएं 1 से 13 तक। उन्दुल जीसुस, एक दिन यीशु ओन अड्डा विनती नना लग्गियस। एक जगह प्रार्थना कर रहे थे। बिनती नन्ना मुंजरा खने आस गही ओरोत चेलस आसिन आनियस। प्रार्थना समाप्त होने पर उनके एक चेले ने उनसे कहा, उर्बायो, प्रभु, एमन बिनती नना गे सिखाबआ, हमें प्रार्थना करना सिखाइए। जोहन्स तंग्है चेलारिन सिखाबाचस अन्ने, जैसा यूहन्ना ने अपने शिष्यों को सिखाया। जीसुस आरिन आनियस। यीशु ने उनसे कहा, नीम एन्ने विनती ननके, तुम लोग ऐसे प्रार्थना किया करो। बंगायो पिता, निंग्है नामे पवित्र मना नीकअन। तेरा नाम पवित्र माना जाए। निंग्है राजी बरआ नीकअन। तेरा राज्य आए। उल्ला नितकी दिना की मंडी एमा गे चिआ। हमें प्रतिदिन हमारा दैनिक आहार दिया कर। एम्है गुन्हन अम्बा चिआ। हमारे पाप क्षमा कर। एकासे जैसे कि एम हूँ एम्है गुन्हारिन अम्बदम चिदम। हम भी अपने अपराधियों को क्षमा करते हैं। अरा एमन नाद गही फंदे नू अमके खतरआ चिआ, और हमें परीक्षा में ना डाल। जीसुस आरिन फिन आनियस। यीशु ने उनसे फिर कहा, मनअर कला, मान लो, निम्है मधेन ती उर्तुस, तुम्हारे बीच में से कोई तरा माखा आधी रात को तंग्है एकअम संगिस गुसन कालर बओस, अपने किसी मित्र के पास जाकर कहे, संगी, मित्र, एंगा गे मूंद गोटंग असमा पैंचा चआ। मुझे तीन रोटियां उधार दो। एंग गुत्ता, मेरे यहाँ, एंग्है ओन्टे संगिस बरचका रअदस। एक मित्र आए हुए हैं। एरा आसिन मोख्तआ गे, और उन्हें खिलाने के लिए एंग गुसन इन्द्रा हूँ मलकी। मेरे पास कुछ भी नहीं है। आस भीतरे ती आना किर्तउस। वह अंदर से उत्तर दे। एंगन कचकच अमा नना, मुझे तंग मत करो। अक्कु बली मुचरकी रई, अब द्वार बंद हो गए हैं। एंग्है ख़द्द ख़र्रर एंग्है संगे बिडरका रअनर। मेरे बाल बच्चे और मैं, हम बिस्तर पर हैं। एन चुआ पोलदन, एरा निंगा गे इन्द्रा हूँ चिआ पोलदन। मैं उठकर तुम्हें कुछ नहीं दे सकता हूँ। एन निमन आनदन, मैं तुमसे कहता हूँ। आस भल हूँ संगी बदे चुअर की इन्द्रा हूँ मल चिउस। वह मित्रता के नाते भले ही कुछ ना दे, पहें आस ही थेथर मन्ना चड्डे। किंतु उसके बार बार आग्रह के कारण आस चोओस, वह उठेगा, एरा आस गही चाड़न पूरा बओस, और उसकी आवश्यकता को पूरा करेगा। औंगे एन निमन आनदन, इसलिए मैं तुमसे कहता हूँ। नेआ एरा निमा गे चीतारओ, मांगो और तुम्हें दिया जाएगा। बेद्दा एरा निमा गे ख़क्खरओ, ढूंढो और तुम पाओगे। ठोकठोकाम बआ, ठकठकाओ, एरा निमा गे तिसगरओ और तुम्हारे लिए खोला जाएगा। नेअदस आस गे चीतारई, जो ढूंढते हैं, जो मांगते हैं उन्हें दिया जाता है। बेद्ददस आस गे ख़क्खरई, जो ढूंढता है उसे मिल जाता है। अरा ठोकठोकाम बअदस आस गे तिसगरई, और जो खटखटाते हैं उसके लिए खोला जाता है। निम्है मधी नू एका ओरतस एन्ने रअदस, तुम्हारे बीच कौन ऐसा है? आस तंगदस असमा नेओस होले आस गे उइजी नू पखना चिओस? अगर उसका बेटा रोटी मांगे तो बदले में उसे पत्थर दे? मलता नहीं तो इंजो नेओस होले, मछली मांगे और आस गे इंजो गही उइजी नू नेर्र चिओस, और मछली के बदले में उसे सांप दे? मलता बीन नेओस होले आस गे बिच्छी चिओस, या अंडा मांगने पर उसे बिच्छू दे? मलदव मनर की हूँ नीम निंगदा बगर खतरी चिआ गे इन्द्रा दौ तली। बुरे होने पर भी तुम लोग अपने बच्चे को अच्छी वस्तुएं ही प्रदान करते हो। होले निम्है मेर्ख़न ता बंगस तो तुम्हारा स्वर्गीय पिता नेअनर आर गे जो मांगते हैं उनके लिए इवंदा बग्गे बग्गे निम्हा बोलतासिन चिओस। मांगने वाले को पवित्र आत्मा